जी सॼी सिंध जा जेका वाद के भी लॉकडाउन 28 ॾींहं आहे शहर जा जेके भी कारोबारी मर्कज़ आहिनि सभु बंदि आहिनि। जॾहिं त खाधे पीते शयुनि वारा दुकान जेके आहिनि उहे खुलियल आहिनि, जंहिंमें किराना जा दुकान हुजनि, सब्जियुनि जा दुकान हुजनि या जेको आहे पंहिंजो गोश्त जा दुकान हुजनि, उहे त खुलियल आहिनि, पर शहर मुकमल बंदि आहे। जॾहिं त सिंध सरकार पारां लॉकडाउन खे सख़्ती करण जी हिदायत कई वई आहे। जॾहिं त सीएम सिंध पारां हिदायत जारी कई वई आहे त पुलिस इंतज़ामिया खे जेको आहे स्कूटरनि जी जेकी ॿेल सवारी आहे उनखे बंदि कयो वञे, उनखे उन ते माण्हुनि खे जेको आहे ॿेल न छॾियो वञे। पर जेका वाद जे अंदरि उन ते अमल न थी सघियो आहे। माण्हू ॿेल खां टेल सवारी स्कूटरनि ते चढ़नि था, जॾहिं त रोड रस्ता त शहर जा बिल्कुलु बंदि आहिनि, लाक आहिनि, उते कंडेदार तारूं विछायल आहिनि, पर उनजे बावजूद बि जेको आहे माण्हू रोडनि ते निकिरी था अचनि। गर्मी बि थी वई आहे, पर पोइ बि माण्हू ख़बर न आहे छो निकिरी था अचनि। जॾहिं त शहर बि बंदि आहे, माण्हू जेको आहे पोइ बि रोडनि ते निकिरी था अचनि। लॉकडाउन वारे हवाले सां ॾिठिजे त ॾाढी इंतिहाई घणी रश आई आहे, न हुजणु घुरिजे आहे। लेकिन जेको मज़दूर तबिको आहे, जेको रोज़ु कमाए रोज़ु खाइण वारो माण्हू आहे, उहो पंहिंजे घरनि ताईं महदूदु आहे। उनखे सिंध सरकार पारां तोड़े जेको आहे ॿिया जेके पंहिंजे वफ़ाक़ी सरकार आहे उन पारां जेके वाइदा कया विया हुआ त उनखे राशन ॾिनो वेंदो, उहो राशन अञा ताईं प्रॉपर तौर ते उन ताईं न पुॻो आहे। नई एहसास प्रोग्राम जा जेके पैसा उनखे मिली सघिया आहिनि, जंहिंजे करे हिते जो मज़दूर तबिको, हिते रोज़ु कमाए रोज़ु खाइण वारो माण्हू इंतिहाई परेशान आहे, ॾाढी ॾुखियाईनि खे मुंहुं ॾिए थो। इन सिलसिले में सिंध सरकार ऐं वफ़ाक़ी सरकार खे संजीदा थी जेको आहे सोचणो पवंदो। राशन ऐं पैसा माण्हुनि जे घर ताईं पहुचाइणा पवंदा, जीअं हिन ख़तरनाक वबा जो हू घर में वेही करे मुक़ाबिलो करे सघनि। जी।